वॾे वज़ीर कणक जी पोखी लाइ बरसाती पाणी निकाली जे अमल खे तेज़ करण जी हिदायत करे छॾी आहे। सिंध जे वॾे वज़ीर सैयद मुराद अली शाह जी सदारत हेठि शहरनि ॻोठनि ऐं ज़रई ज़मीननि मां ॿोर बरसाती पाणी जी निकाली बाबति इजलास थियो, जंहिं में आपाशी वज़ीर ॼाम ख़ान शोरो, चीफ सेक्रेटरी सुहेल राजपूत, इंजीनियरिंग कोर 5 जे ब्रिगेडियर नियर वॾे वज़ीर जो सेक्रेटरी रहीम शेख, चीफ इंजीनियर आपाशी जमाल, डीजी पीडीएमए सलमान शाह ऐं अॻूणे चीफ इंजीनियर ज़ाहिद शेख शिरकत कई। वॾे वज़ीर मुराद अली शाह आपाशी खाते खे हिदायत कई त अक्टूबर जे आख़िर ताईं पाणी कढण खे यकीनी बणायो वञे, बेघर थींदड़ माण्हुनि खे संदनि घरनि ॾांहुं वापसि मोकिलियो वञे, रबी जी फसल जी पोखी शुरू करण लाइ ज़मीननि मां पाणी निकाल कयो वञे। आपाशी वारे वज़ीर ॼाम ख़ान शोरे वॾे वज़ीर खे ब्रीफिंग ॾींदे ॿुधायो त सिंधु दरिया गुडू सखर ऐं कोठड़ी बिराजनि वटि मामूल मुताबिक़ वही रहियो आहे। मंछर ढंढ में पाणी जी सतह 183 आरएल मां घटि थी 117 ॾाही 35 आरएल ते पहुती आहे। ॼाम ख़ान शोरे चयो त एफपी बंद सां सैफुल्ला ऐं राइस कैनाल डिवीज़न जे मथाहें हिसे में पाणी जी सतह ऐं सुपियो बंद सां पाणी जी सतह बि 6 खां 7 फुट घटिजी वई आहे। आरडी 168 छुखी वटि एफपी बंद जो घारो ऐं आरडी 224 वटि सैफुल्ला मंगसी शाख में 600 फुट घारो भरिजी विया आहिनि। मंछर ढंढ जे आरडी 14 वटि कट खे बंदि करण जो कम बि जारी आहे। सिंध जे वॾे वज़ीर हिदायत कई त जुडो शहर में ढोरो प्राण में लॻल घारे जे बाक़ी हिसे खे बंदि करण लाइ समूरा उपाउ वरिता वञनि। इजलास दौरान अवामी नुमाइंदनि बोर जे पाणी खे महफ़ूज़ तरीक़े सां निकाल करण ते आपाशी खाते जी कोशिशुनि खे साराहियो। वॾे वज़ीर आपाशी खाते खे हिदायत कई त ईंदड़ 4 ॾींहनि में मीरपुर ख़ास जे रोशनाबाद पुल खे बहाल कयो वञे त जीअं ट्रैफ़िक लाइ इस्तेमाल थी सघे। हुन चीफ सेक्रेटरी खे हिदायत कई त टोल प्लाज़ा वटि इंडस हाईवे खे क्लियर कराइण लाइ NHA खे ऑन बोर्ड वरितो वञे। पाणी जे वहकिरे लाइ रोडनि जे हेठां पाइप लाइनूं विछायूं वञनि त जीअं रोड ट्रैफ़िक लाइ इस्तेमाल थी सघनि।